बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, कुलंजी एक किस्म की घास का बीज है। इसका पौधा सौंफ से मुशाबे होता है और इसके फूल जर्दी माइल। इसके बीजों का रंग स्याह और शक्ल प्याज के बीजों से मिलती है। यही वजह है कि बाज लोग इन्हें प्याज का बीज ही समझते हैं। कुलंजी के बीजों की शिफाई तासीर 7 साल तक कायम रहती है। असल कुलंजी की पहचान ये है कि अगर इसे सफेद कागज में लपेट कर रखें तो इस पर चिकनाई के दाग धब्बे लग जाते हैं। कुलंजी के बीज खुशबूदार जायके में अच्छे और अपने अंदर बेशुमार फवायद रखते हैं। ये सरीउल असर होते हैं और शहद के फवायद से कौन वाकिफ नहीं। शहद एक मुफीद मुकद्दस गिजा और दवा भी है। शहद को जमाने कदीमी से एक पाक और तैयब चीज समझा जाता है और बतौर दवा और गिजा इस्तेमाल किया जाता है। चुकंदर की शक्कर की इजाद से कबल शहद ही को मिठास के लिए इस्तेमाल किया जाता था। शहद एक बेमिसाल भरपूर गिजा और दवा होने के अलावा एक मौसर किस्म की जरासीम कुश तदबीर है। जदीद तहकीकात ने भी इस बात को तस्लीम किया है कि शहद में किसी किस्म के जरासीम जिंदा नहीं रह सकते। जदीद तिब की बुनियादी नजरिए जरासीम पर है। शहद जरासीम कुश होने के बायस न सिर्फ जरासीमी अमराज से महफूज रखता है बल्कि इसमें किसी किस्म के जरासीम जिंदा नहीं रह सकते। तो आज की इस वीडियो में हम आपको शहद और कुलंजी को मिलाकर खाने के फवायद से आगाह करेंगे। तो आगे बढ़ने से कबल आपसे गुजारिश है कि इस वीडियो को लाइक करें और अगर अभी तक आप हमारे चैनल उर्दू लैब का हिस्सा नहीं बने तो उर्दू लैब को सब्सक्राइब करके घंटी का बटन जरूर दबा दें। दोस्तों, सबसे पहले कुलंजी और शहद के मुतालिक अहादीस सुन लें। कुलंजी के मुतालिक हदीस से मुबारका है। हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु से रिवायत है कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, कोई बीमारी ऐसी नहीं सिवाय मौत के जिसकी शिफा कुलंजी में न हो। एक और हदीस मुबारका में है कि हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु रिवायत करते हैं कि मैंने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को फरमाते हुए सुना कि स्याह दाने में बजुज साम के तमाम अमराज की शिफा है। इब्ने शिहाब ने कहा कि साम से मुराद मौत है और स्याह दाने से मुराद कुलंजी है। अतिब्बाई कदीम कुलंजी और इसके बीजों के इस्तेमाल से खूब वाकिफ थे। रूमी इनके इस्तेमाल करते थे। कदीम यूनानी और अरब हुक्मा ने कुलंजी को रूम ही से हासिल किया और फिर यह पूरी दुनिया में काश्त और इस्तेमाल होने लगी। तिबी कुतब से मालूम होता है कि कदीम यूनानी अतिब्बा कुलंजी के बीज को मैदे और पेट के अमराज मसलन रिहा, गैस का होना, आंतों का दर्द, कसरत अय्याम, इस्तस्का, निसियान यानी यादाश्त की कमी, राशा, दिमागी कमजोरी, फालिज और अफजाइश दूध के लिए इस्तेमाल करवाते रहे हैं। इसके स्याह बीज मुतअद्दिद तिबी फवाइद के हामिल साबित होते हैं, जिसकी वजह इनमें मौजूद विटामिन, अमीनो एसिड्स, प्रोटीन्स, फैटी एसिड्स, आयरन, पोटाशियम, कैल्शियम और मुतअद्दिद दीगर अज्जा की मौजूदगी है। कुलंजी में मौजूद एक जुज थैमोक्विनन पर दहाइयों से साइंसदान तहकीक कर रहे हैं और ये ताकतवर एंटीऑक्सीडेंट कैंसर से तहफ़्फ़ुज़ और वन कुश खसूसियात का हामिल समझा जाता है। इसके अलावा इसमें जरासीम कुश और रसोली से बचाव की खसूसियात भी पाई जाती हैं और कुलंजी को मशरिक़ वुस्ता में 2000 साल से ज़ायद अरसे से इस्तेमाल किया जा रहा है और अरब अफराद इसे दवा के तौर पर भी इस्तेमाल करते हैं। रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के हवाले से कुतुब सीरत में आया है कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को शहद पसंद था और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बीमारी में शहद इस्तेमाल फरमाते थे। हदीस मुबारका में है, हजरत जाबिर बिन अब्दुल्लाह रज़ियल्लाहु ताला अन्हु ने बयान किया कि मैंने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को फरमाते हुए सुना कि अगर तुम्हारी दवाओं में से किसी में भलाई है तो पचने लगवाने या शहद पीने या आग से दाग लगवाने में है, जबकि बीमारी के माफिक हो और मैं दाग लगवाने को पसंद नहीं करता। शहद की एक और खसूसियत यह भी है कि यह सड़ता नहीं है बल्कि दूसरी चीज में आमेज होकर उसको सड़ने से भी बचाता है। शहद हर हाल में, हर मौसम में और हर उम्र में मुफीद गिज़ाई दवा है। तो अगर शहद और कुलंजी को मिलाकर इस्तेमाल किया जाए तो इनके बेशुमार फवायद हैं जो आपको बहुत सी बीमारियों से महफूज रखेंगे। अब आपको बताते हैं कि कुलंजी को शहद के साथ मिलाकर खाना आपको कौन से अमराज से बचाने में मदद दे सकता है। नंबर 1, बाल। कुलंजी के चंद दानों को पीस कर शहद में मिक्स करके खाने से बालों को गिरने से रोकने में मदद मिलती है और गंजपन से भी बचाव होता है, जबकि बालों की नशोनुमा भी तेजी से करते हैं। ये बालों को वो नमी फराम करते हैं जिसकी उन्हें जरूरत होती है, खसूसन बालों की जड़ों को मजबूत करते हैं। कुछ मिकदार में कुलंजी के तेल को गर्म करके बालों की जड़ों में इसकी मालिश करें और फिर 1 घंटे बाद सर धो लें। ये अमल हफ्ते में 2 से 3 बार लाजमी दोहराएं, इससे भी बहुत फायदा होगा। नंबर 2, कब्ज। कब्ज हाजमे के आम तरीन अमराज में से एक है और दुनिया भर में हर उम्र के अफराद इसका शिकार होते हैं। इस मकसद के लिए कुलंजी के तेल की कुछ मिकदार को शहद के शरबत में मिक्स करके पी लें, फौरी रिलीफ मिलेगा। नंबर 3, यरकान। यरकान का दुरुस्त इलाज न हो तो ये जानलेवा मर्द साबित हो सकता है, ताम इस टोटके से आप सेहतयाबी की रफ्तार तेज कर सकते हैं। अजवाइन की कुछ मिकदार को रात भर पानी में भिगो कर रखें, सुबह इसे छान लें
اور پھر اس میں آدھا چائے کا چمچ کلنجی کا تیل اور 2 چائے کے چمچ شہد شامل کر دیں۔ اس مکسچر کو دن میں 1 دفعہ پینا یرقان سے سیابی کی رفتار بڑھانے میں مدد دیتا ہے۔ نمبر 4، کیل مہاسے۔ شہد ملے پانی اور کلنجی کے تیل کو مکس کر کے استعمال کرنے سے متعدد جلدی مسائل پر قابو پایا جا سکتا ہے۔ 1 کپ پانی میں 2 چائے کے چمچ شہد اور آدھا چائے کا چمچ کلنجی کا تیل ملائیں اور اس مکسچر کو دن میں 2 مرتبہ چہرے پر لگائیں اور کیل مہاسوں اور داغ وغیرہ کو جادوئی انداز سے غائب ہوتے دیکھیں۔ کلنجی کا خالص تیل ایڑیاں پھٹنے کے مسئلے سے نجات دلانے کے لیے بھی مددگار ثابت ہوتا ہے۔ نمبر 5، شوگر۔ اگر تو آپ شوگر کے شکار ہیں تو کلنجی کے تیل کے ذریعے سے کنٹرول میں رکھا جا سکتا ہے۔ 1 چائے کا چمچ کلنجی کا خالص تیل اور 1 چمچ شہد 1 کپ سیاہ چائے میں ملا کر صبح پی لیں اور چند ہفتوں میں آپ نمایاں فرق دیکھیں گے۔ نمبر 6، یاداشت۔ کلنجی کے بیج پیس کر انہیں شہد کی تھوڑی سی مقدار میں شامل کر کے استعمال کرنا یاداشت کو بہتر بناتا ہے۔ اگر اس مکسچر کو گرم پانی میں ملا کر پیا جائے تو اس سے دماغی امراض سے نجات میں بھی مدد ملتی ہے، مگر یہ عمل کم از کم 1.5 مہینہ دہرانا ہوگا اور اس دوران ٹھنڈے مشروبات اور ٹھنڈی تاثیر والی غذاؤں سے پرہیز کرنا ہوگا۔ نمبر 7، سر درد۔ سر درد کا مسئلہ آج کل بہت زیادہ عام ہو چکا ہے، تو اس سے بچنے کے لیے کوئی دوا نکلنے سے بہتر ہے کہ اپنی پیشانی پر کلنجی کے تیل سے مالش کر کے آرام کریں، سر درد جلد ہی غائب ہو جائے گا۔ نمبر 8، موٹاپا۔ 1 گلاس نیم گرم پانی، 1 چمچ شہد اور 1 لیموں کا عرق اس مکسچر میں چٹکی بھر کلنجی کو شامل کر کے مکس کریں اور اسے کچھ عرصے تک روز پینا عادت بنا لیں۔ یہ بہت جلد کئی کلو جسمانی وزن گھٹانے میں مددگار مشروب ثابت ہوگا۔ نمبر 9، جوڑوں کا درد۔ کچھ مقدار میں کلنجی کو لیں اور اسے سرسوں کے تیل کے ساتھ گرم کریں۔ جب تیل سے دھواں اٹھنے لگے تو چولہا بند کر کے اسے کچھ ٹھنڈا کر لیں، پھر اس میں تھوڑا سا شہد ڈال لیں۔ اس کے بعد انگلی کو تیل میں ڈبو کر متاثرہ حصے میں مالش کریں۔ نمبر 10، بلڈ پریشر۔ اگر آپ ہائی بلڈ پریشر کے شکار ہیں تو آدھا چائے کا چمچ کلنجی کا تیل اور 1 چائے کا چمچ شہد گرم پانی میں ملا کر پینا اپنی عادت بنا لیں۔ اس سے بلڈ پریشر کو کنٹرول میں لانے میں مدد ملتی ہے۔ نمبر 11، گردے۔ گردے میں پتری کا ہونا ایک عام ہوتا مسئلہ ہے۔ اس سے بچنے کے لیے آدھا چائے کا چمچ کلنجی کا تیل 2 چائے کے چمچ شہد کے ساتھ گرم پانی میں ملا کر پینا شروع کر دیں۔ اس سے گردے کے درد، پتھری اور انفیکشن سے نجات میں مدد ملے گی۔ نمبر 12، دانت۔ دانتوں کے مسوڑے سوج رہے ہیں، خون نکل رہا ہے یا دانت کمزور ہو گئے ہیں، ویسے تو ایسی صورت میں ڈینٹسٹ سے رجوع کیا جانا چاہیے، تاہم عارضی طور پر دہی میں کچھ مقدار میں کلنجی کا تیل اور شہد ملا کر دن میں 2 بار ملنا مسوڑوں کو مضبوط بنا سکتا ہے۔ نمبر 13، خواتین میں دودھ کی کمی۔ جن خواتین کو دودھ کم آنے کی شکایت ہو اور ان کا بچہ بھوکا رہ جاتا ہو تو وہ کلنجی کے 6-7 دانے اور تھوڑا سا شہد صبح نہار منہ اور رات سونے سے قبل دودھ کے ساتھ استعمال کر لیا کریں۔ اس سے ان کے دودھ کی مقدار میں اضافہ ہو جائے گا۔ البتہ حاملہ خواتین کو کلنجی کا استعمال نہیں کرنا چاہیے۔ نمبر 14، بدہضمی اور گیس۔ کلنجی اور شہد کا شربت نظام ہضم کی اصلاح کے لیے اکسیر کا درجہ رکھتے ہیں۔ ریا، گیس اور بدہضمی میں ان سے بہت فائدہ ہوتا ہے۔ وہ لوگ جن کو کھانے کے بعد پیٹ میں بھاری پن، گیس یا ریا بھر جانے اور اپارے کی شکایت محسوس ہوتی ہو، کلنجی کا سفوف 3 گرام 1 چائے کا چمچ کھانے کے بعد استعمال کریں تو نہ صرف یہ شکایت جاتی رہے گی بلکہ معدے کی اصلاح بھی ہوگی۔ نمبر 15، تھکاوٹ اور سستی۔ آج کی مشینی زندگی اور جدید لوازمات نے انسان کو اعصابی طور پر مفلوج کر کے رکھ دیا ہے اور ہر دوسرا انسان اعصابی دباؤ اور تناؤ میں مبتلا ہے۔ ایسے لوگ کلنجی کے چند دانے روزانہ شہد کے ساتھ استعمال کر لیا کریں، چند دنوں میں خود کو بہتر محسوس کریں گے۔